जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन के स्वागत हे आज के नवा ब्लॉग। और का ब्लॉग कबे, चोरो बरो ब्लॉग अभी इतई कांटा गड़ गे जोर से संगवारी हो। मैं हवों खेत कोती और खेत कोती चलत हे पानी पलोई। ये दे जस्ट बैकग्राउंड में देखत हो, ये बार डोली बांच गे हे पानी पलोए बर, त ये वाले भिड़े हन अभी। और फिलहाल तो कांटा मन इतना झरे हे और अभी ट्रैक्टर आवइया हवे हे, त अभी मताबो, हमन नी मतान, ट्रैक्टर मतही। त मैं हा फिलहाल तो ये दे थोड़ा सा किंजर रहे हैं खेत कोती। ये दे एती बर आप देख लेव, सबो चीज टनाटन हे, हरियर हरियर दिखही अभी। और बिल्कुल गाय गरू मन के बिल्कुल चारा मन अभी तगड़ा आ गे हे संगवारी हो। और जिकर जिकर थरहा परहा लग गे होही, ते मन ह बिल्कुल रूंध के रखो। कोई कोई गांव बरदी से एक लायक चालू हो गे हे, आज हमरो गांव चालू होइस हे। ऐसे सूचना कोतवाल साहब ह दिस हे, काली थोड़ा से भन्ना गे रिहिस हे सांझ को कका ह। अउ सब बने बने फाइन। अउ आज बिहनिया के भिड़े हन संगवारी हो, ए पाइप ला ओती लेग, ओ पाइप ला ओती लेग, एकर मारे हाथ दे। वा घर करा के पानी हा डोली कोती लात हन, हाथ दे पाइप लामे हे, देख लूहू आप पाछू कोती। और सब बढ़िया, वीडियो कैसे लागत हे? अभी टलात हे ते ह। अभी दू चार दिन गैप कर दे रहे हूँ संगवारी हो, थोड़ा सा का वीडियो बनाओ, इससे घलो लग गे रिहिस हे, त कर सेती हरे। और भाई ह ओती बैठ ले हे और भाई हम बहनों, मित्रों, साथियों के भाषण सुनत हे मोदी के, प्राइम मिनिस्टर के गा। तो वो बहुत बड़े फैन हरे ओकर, ओकर बिल्कुल सरलग भाषण ला सुनत रथे वो कि का बोलथे का नहीं, मोर अच्छा सा नहीं परे। और नेता मन ला जिंदगी में नहीं समझ सके आदमी ह। और दो दिन मुही मुही तहन भाई के ऊपर ते कोन न मैं कोन, ऐसे वाले हरे। त संगवारी हो, अभी वीडियो डाले रहे हूँ वो दिन झांकी में गे रहेन ते वाले, त कैसे लगिस? बने ठस लगा, तुहर कमेंट ह नी आ हे। और एक कन लंबा हो गे रिहिस वीडियो ह, तेकर बर I am so sorry कि मैं बोल सकत हूँ, लेकिन लंबा देखू, तुमन देखे ल बहुत जान लगिस होही, लेकिन तुमन खुद पता नहीं है कि मोला अपलोड करत कतिक बेर लगे तेला। काबर हमर गांव नेटवर्क नहीं रहे बरोबर से, और यही नाम लेके हमन ज़्यादा लॉन्ग वीडियो डाले नहीं धरो, लेकिन का करबे, चलो डाल देते हैं ऐसे करके। अरे देख, कांटा ह बढ़िया रिहिस बेचारा, ते ओरम गे हे। इधर से मैं कैसे भुलकूँ, मेरे को खुद समझ नहीं आ रहा है, तो मैं भुलकता हूँ, उसके बाद गोठियाता हूँ। तो फाइनली संगवारी हो, ओदे कलर में भुलक भुलकी के आ गे हूँ। अउ अतिक कांटा बिगड़े हे। अउ हमर डोली में सर्वाधिक मात्रा में बोइर पेड़ पाए जाथे। आप देख सकत हो मोर बैकग्राउंड में हे, ते हरे बोइर पेड़, ये दे, ये हरे बोइर पेड़, जेकर कांटा हा गड़ता है तो अलकरहत पिराता है। अउ जिकर जिकर डहन बोइर पेड़ नी रहे, ते मन हा ए साल एडवांस में मोला बोइर बीने बर बुक कर सकत हो, मतलब मैं बोइर के खुला तुहर मन बर रख सकत हो। और फिलहाल तो हमन हा केकरा खुला करत हन अभी, त तुमन ला दिखा देत हूँ एक ठक केकरा। ए दे, ए दे संगवारी हो, ए हरे केकरा के डेड बॉडी, नर कंकाल, मतलब केकरा कंकाल। अउ एहा खुला सुखोए रहे हूँ मैं, ओ दिन केकरा धरे रहे हूँ ते दिन। अउ शॉर्ट वीडियो में देखे रहो, अउ नहीं देखे हो ते मन बिल्कुल जाके मिनी ब्लॉग वाले वीडियो मन ला देखे करो। तुमन घेरी बेरी गोठियात हूँ, घेरी बेरी गोहरावत हूँ, बिल्कुल मिनी ब्लॉग वाले वीडियो ला जाके देखना, खुसर के देखना। कैसे तेला तुम देखत नहीं हो यार, ठसा नहीं परे यार। अब मैं बनाओ बनाओ कथो तहन बना देथों जी। तो बिल्कुल संगवारी हो देख लहू। अउ महूँ दया काका के इंतजार में हवों, कतिक जान ट्रैक्टर लानही त ये दे डोली मन ला मताबो इसे करके। ये हरे हमर बड़े वाले डोली बहरा, जेला पानी भरत ले कम से कम 1.5 हफ्ता लगथे पानी भरत ले, अउ उसने लस खवा देथे। तभी बढ़िया टनाटन भर गे हे। अउ ये ह जस्ट नीचे वाले, अउ ओकर जस्ट नीचे अउ हवे एक ठन, ऊपर अउ हवे एक ठन, ओतके दू ठन अउ हवे हे, ओहन ओड़हन कम से कम सात आठ ठन ओड़हन अउ हवे। ऐसे तैसे करके खेत के बूता भी बाँचे हे। अउ मोर एक कन टेना पिरा गे हे, एक कन रुके रहो। त संगवारी हो, अउ एक कन बने लगिस हे, त थिरा होता। अउ आधा ले जादा तरवा गरम आज का चीज बर हे मोर, मैं तुमन ल बतात हूँ। अउ भयंकर सारा हमारा पाइप भस्की हो गया है उधर नाली पार से, और अभी जो पाइप मिला है वो पाइप मन के दशा ये है। अउ कि फुटहा महाराज मन मिले हे, ए कर ले बोहात हे पानी, ओ कर ले बोहात हे पानी, अइसे तइसे बोहा बोहा के पूरा धनिया बोहा गे हे। अउ ओ देखो, ओ दे तुतरू महाराज ला, ओ दे, ओ ह निकलत हे मरमाड़े। इकर मन के देखिए, आधा तरवा गरम हावे, काबर कि आज बिहनिया के लमात हूँ पाइप, अउ मैं अउ भाई मिल के दुनों झन लमावत हन। अउ थकासी घलो लाग गे हे, एक आध कन सुस्तातेंव कथों, ट्रैक्टर वाले आतिस मतातिस तहन चुपचाप घर खसकतेन, फिर कल से पढ़ा लगे होतिस चालू। अउ कइसे प्लानिंग बना के रखे हन, लेकिन समझ नी आत हे, फिर का कर डारबे, काम बुता ल करे लागही। तो चल न गे, मैं तो आ गे हूँ जगह म आना। तो अभी फिलहाल एदे करा के कांटा खूंटी मन ला थोड़ा से बीनना हे, जेमे से परहा लगइया मन ला गड़े मत, नहीं तो कटल बीने नहीं होगा, अइसे कथे परहा लगइया मन हा। कौन कौन मन हा परहा लगाए जात हो अउ तेल बताहू, अउ तुम्हर गाँव में परहा लगौनी के रुपया चलत, तेकर रेट ल घलो बताहू मोला। खासकर धमधा क्षेत्र वाले मन, दुरुग क्षेत्र वाले मन, बालोद क्षेत्र वाले मन अउ खैरागढ़ क्षेत्र वाले मन, चौकी क्षेत्र वाले मन, छुरिया क्षेत्र वाले मन अउ नांदगांव डहन ल तो मैं ही बता दूँ, हमर डोंगरगढ़ क्षेत्र में हमर डहर चलत हे 200 रुपया अउ हमर गाँव के मन ला लेगथे, दूसरा गाँव ते मन लेथे 230, 230 देथे। ठेका में 7000, कोनो कोनो ह 7500 घलो गचका दे हे। तो भारी रेट हे अभी परहा लगौनी के। देख सकत हो एदे रोपा, बिल्कुल रोपा लगौनी के भारी फटफट अभी चलत हे। त तुमन अपन अपन डहन के रेट ला बिल्कुल कमेंट करहू, जतका झन ला बोले हूँ ततका झन ला। अउ अभी अभी कई झन मोर दोस्त यार संगवारी मित्र सखा दीन बंधु सफा मन आदमी मन अभी वीडियो मन ला नी देखत हो, मैं जानत हूँ कौन कौन नी देखत तेला। ओमन ला पर्सनली व्हाट्सअप नंबर हे, सब करा मैं मैसेज ठोंकइया हूँ कि काबर नी देखत हो कहिके, तुहर बुता ल बनाहूँ अतकी जान, ठीक हे। त वीडियो ल कइसे नी देखत हो, अतिक बिजी हो जी, हैं? बिजी हो, तुमन बेरा निकाल के वीडियो ल देखे करो। अउ कइसे लगथे तेल मोला बताए करो। तो संगवारी हो, ये तो हो गए बुता काम ह। अब दे ट्रैक्टर रही त मतही त जन के वीडियो ला चिखला माटी में एक तो मोबाइल धर के आन नहीं भाई आए बर, फिर का करबे, मोबाइल घलना घर जरूरी है। अउ मोला धरे लगथे दू ठा मोबाइल, एक ठा मोबाइल हा खीसा म धरा हे दे, अउ एक ठन ये वाले मोबाइल में ब्लॉग बनात हों ते, तेकर सेती दू ठा मोबाइल धरे लगथे, दोनों खीसा हो जाथे गरू। तो क्या करेगा ये आदमी? हव, तो बिल्कुल तुमन वीडियो में बने रहो। अउ जेन जेन लगे हो तेन तेन मन ह बने गोठियात रहो भाई, ठीक है। अउ अभी जब भी फोन आ रहिस हे ओनवा छुरा पीपर हट्ठा करा के 7 तारीख के कार्यक्रम पर, त मैं ह नहीं कि कहि देंव। नहीं एकर बर बोले हों, काबर कि अभी पानी बादर हे, अउ वो दिन इसने पटपर वाले मन सन गे रहे हों झांकी में, तो खैरागढ़ ले, हव, छुईखदान के जात ले, नर्मदा के जात ले, इतना पानी, इतना पानी, पूछो मत, रचरीच रचरीच, पूरा कपड़ा लत्ता फीच फाच गया था। इसी कारण मैं बोला, "नहीं दादा, अभी हमन कार्यक्रम नहीं लेन, हमन सीधा गणेश पक्ष से चालू करबो कार्यक्रम लेके, तब कार्यक्रम के आनंद लेबो।" और अभी तो फिलहाल कोई कार्यक्रम नहीं लेना है अभी। अभी चुपचाप बढ़िया भजन करना है खेत में, और एक आध कनिक समय मिलही तो राम भजन करना है रामायण में। तो बिल्कुल रामायण वामायण पढ़बो भाई, काबर नहीं पढ़बो। तभे ठसा परही संगवारी हो। रामायण आघू तो सावन लगे चालू हो जाए गिथे, अभी तो आषाढ़ चलत हे, आषाढ़ रखी तहन हमर गाँव में नहीं पढ़े, मैं जानत हूँ, हमर गाँव के मन कुटेलहा असन हे, तुहर डहन पढ़त हुई जी। अउ जे गाँव में पढ़थे सावनही रामायण, ती गाँव में बहुत बहुत धन्यवाद। जेमन रामायण पढ़थे, राम के गुण लगाथे। अउ हमर गाँव के मन पापी आदमी, हमर गाँव में देखत पानी कम गिरथे। अउ ऐसे बोलथे सियान मन ह। अउ त जैसे भी हो संगवारी हो, बोले गे हे, ही ही भक भक में डट्टा अउ राम रामायण में सट्टा, ऐसे बोले गे हे। अउ ये हकीकत बात घलो हरे। अउ काबर कि मैं बता देत हूँ कि कुछ भी गाली वाली वाले, कुछ भी टूरी टानकी वाले, कुछ भी आइटम फाइटम, ये वो आए बाएं वाले, मतलब वीडियो बनाही ना, ब्लॉग बनाए, चाहे कुछ बनाए, ओकर वीडियो तुमन इतना देखथो, अउ जेमन साफ सुथरा वीडियो डालही, तेकर वीडियो तुमन देखबे नहीं करो। 101% बोलत हूँ। हाँ, ये हकीकत बात है, यह रामायण च नहीं, यह हकीकत, यहू बात है, मैं अपन ब्लॉग लेके बतात हूँ। हाँ, लेकिन ये गलत बात है कि आप मन ह जे अच्छा चीज ला डालथे, तेला देखव नहीं, अउ कुछ भी गाली डाल देथे, कुछ भी डाल देथे। वो बबा सन बनाए रथे एक झन, देखे हो, तेकर सब्सक्राइबर अभी भल्ले अकन हो गए हे, ओकर वीडियो मन कहाँ व्यू जाथे। हव, ऐसे ऐसे तो मनखे देख, अउ बने आदमी को कोन बने गोठियाही न, तेकर वीडियो तुमन नहीं देखो, तो ऐसे मत करे करो संगवारी हो। बिल्कुल सही रद्दा म रेंगना है और सही सही वीडियो देखना है। तो अब यात्री गोठियाहूँ, अब मैं कमाहूँ, ठीक है। तो मिलथन नवा वीडियो में, तब तक के लिए जय श्री राम। और वीडियो ला लाइक कर दूहू, कमेंट कर दूहू।